नमस्कार, कारवार न्यूजचा तुमका स्वागत करता। शिक्षण क्षेत्रात बदल हाडूक आम्ही सगळे मेळून प्रयत्न करया म्हण प्राथमिक प्रौढ शिक्षण आणि सकाल मंत्री BC नागेश यांनी सांगले। कारवार शहराच्या मालादेवी मैदानाचेर जिल्हा प्रशासन, जिल्हा पंचायत, PWD आणि शिक्षण विभागाच्या संयुक्त आश्रयात आयोजित केले गुरुभवन, सरकारी महिला कॉलेज, सरकारी प्रथम दर्जा महाविद्यालय तसेच विविध ग्रामपंचायती भागातले मेळ 11 शाळेची इमारती आणि अंगणवाडी इमारती बांधच्या कामगिरीक फातर लावचे कार्यक्रम उलयले BC नागेश। सरकार सगळे स्तराक शिक्षणाक जास्त महत्व दिते येयला। शिक्षण परावलंबी जाय नसताना स्वावलंबी जाऊक जाय म्हणते मी सांगले। MLA रुपाली नेके मुलोन जिल्ह्यात शिक्षणाक विशेष महत्व दिला। शिक्षण क्षेत्रात सुधारणा हाडूक प्रयत्न चालू असा। गुरुभवन बांधूक क्रम घेयला। शिक्षकाक आपले कार्यक्रम करूक गुरुभवन अनुकूल जावन असा म्हणते मी सांगले। ಶಾಸಕ ಸಚಿವರುಗಳು ಹಾಗೂ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಗಳ ಸಹಕಾರದಲ್ಲಿ ಈಗಾಗಲೇ ಅತ್ಯಂತ ಮೊತ್ತದಲ್ಲಿ ಲೋಕಾರ್ಪಣೆಗೊಳ್ತಾ ಇದೆ ಹಾಗೂ ಶಂಕುಸ್ಥಾಪನೆಗೊಳ್ತಾ ಇದೆ। ಎಲ್ಲ ಕಾಮಗಾರಿಗಳು ಏಕಕಾಲದಲ್ಲಿ ಒಂದು ವೇದಿಕೆಯ ಎಡಭಾಗದಲ್ಲಿ ಈಗಾಗಲೇ ಶಂಕುಸ್ಥಾಪನೆ ನೆರವೇರುತ್ತಾರೆ। ಹಾಗೆ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಮಾನ್ಯ ಉಪನಿರ್ದೇಶಕರು ಸಹ ಗೌರವವನ್ನು ಸಲ್ಲಿಸಬೇಕಾಗಿ ವಿನಂತಿಸಿಕೊಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ। ಜೊತೆಗೆ ಉತ್ತರ ಕನ್ನಡ ಜಿಲ್ಲಾ ಬಗ್ಗೆ ಇರುವಂತಹ ಕಾಳಜಿ ಮಾನ್ಯ ಸಚಿವರು ಇವತ್ತು ಈ ಒಂದು ಅದ್ಭುತವಾದಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಸಾಕ್ಷೀಕೃತವಾಗಿದ್ದಾರೆ। ಒಂದು ಪ್ರೀತಿಯ ಕಾಣಿಕೆ ಗೌರವ ಸಮರ್ಪಣೆಗಳನ್ನ ತಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ತಮ್ಮ ಮನದಂಡಗಳಲ್ಲಿ ಸಮರ್ಪಿಸಿಕೊಳ್ಳಬೇಕಾಗಿ ವಿನಂತಿಸುತ್ತಾರೆ। ಉತ್ತರ ಕನ್ನಡ ಜಿಲ್ಲೆಗೆ ಗುರುಭವನವನ್ನು ತಂದಿದ್ದಕ್ಕಾಗಿ ಗುರುಭವನ ಕಟ್ಟಡಕ್ಕೆ 5 ಕೋಟಿ ರೂಪಾಯಿ ತಂದಿದ್ದಕ್ಕಾಗಿ ಉಪನಿರ್ದೇಶಕರಾಗಿರುವಂತಹ ಶ್ರೀ SV ಸಂಕನೂರ್ ಸಾಹೇಬ್ ಅವರಿಗೆ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಕಾರವಾರ ಅಂಕೋಲಾ ವಿಧಾನಸಭಾ ಕ್ಷೇತ್ರದ ಶಾಸಕರಾಗಿರುವಂತಹ ಶ್ರೀಮತಿ ರೂಪಾಲಿ S ನಾಯಕ್ ಅವರು ಅವರನ್ನ ಗೌರವಿಸಿ ಅವರನ್ನ ಸನ್ಮಾನಿಸಿ ಅವರನ್ನ ಅಭಿವಂದಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ। रामनगर हांच्या कित्तूर राणी चेन्नम्मा वसती शाळेच्या विद्यार्थ्याक योग्य आहार दिन जाल्ल्यान विद्यार्थ्याल्या पालकान मुख्याध्यापकाक गरम केले। जोयडा तालुक्याच्या रामनगर हांगा कित्तूर राणी चेन्नम्मा वसती शाळेत 240 विद्यार्थिनी शिकतात। तेमकां सरकाराच्यान मेळचो योग्य प्रकाराचो आहार दिन जाल्ल्यान शाळेच्या विद्यार्थ्याल्या पालकान आणि स्थानिक समाजसेवकान वसती शाळेत वचून आहार तयार करचे पळयले। ह्या वेळाचेर तयार जावचो आहार उत्तम गुणवत्तेचो ना आशिल्ले कळून येयले। तेजेन पालकान शाळेच्या मुख्याध्यापकाक गरम केले। ह्या शाळेत शिकचे विद्यार्थिनी वाडच्या वयाचे आसात। तेमकां उत्तम गुणवत्तेचो आणि योग्य प्रकाराचो आहार दिवचो गरजेचे आसा। जाल्यार विद्यार्थ्याक दिवूंक जाय म्हणून नमूद केल्ल्या आहार पत्रिकाचेर दाखयलो खंयचो बी आहार विद्यार्थ्याक दितेत ना हेचे संबंध पालकान क्रोध व्यक्त केलो। हेचे फुडें विद्यार्थ्याक योग्य आहार दिन जाल्यार अन्न वसतिगृहात स्थानांतर करतले अशें ताकीद दिले। ಅವರಿಗೆ ಊಟ ಸರಿಯಾಗಿ ಸಿಗುದಿಲ್ಲ ಅಂತ ಊಟ ಸರಿಯಾಗಿ ಸಿಗುದಿಲ್ಲ ಅಂತ ಹುಡುಗರು ನನಗೆ ಸ್ವಂತ ಪಾಲಕರ ಫೋನ್ ಮಾಡಿದ್ದಾರೆ। ಅಲ್ಲ ಸರ್ ಏನು ಹೇಳಿದ್ರೆ ಸ್ವಂತ ಪಾಲಕರ ಸರ್ ನನ್ನ ಕಡೆನೂ ಬಂದಿತ್ತು ಕಂಪ್ಲೇಂಟ್ ಊಟ ಸಿಗುದಿಲ್ಲ ಅಂತ ಊಟ ಹೋದ ಟೈಮಲ್ಲಿ ಒಂದು ಇಡ್ಲಿ ಕೊಟ್ರೆ ಅಂತ ನೀವು ಆ ಇಡ್ಲಿ ಅರ್ಥ ಬೆಳೆದಿಲ್ಲ ಇದು ಬಾಯ್ಲ್ ಆಗಿರುತ್ತೆ ಅದು ಈಗ ಬಾಯ್ಲ್ ಆಗಿದ್ರೆ ಬೆಂದಿಲ್ಲ ಅಂತ ಸರಿ ಅದು ಸಿರಿಧಾನ್ಯ ಇಡ್ಲಿ ಬಂದಿದೆ ಸರ್ ನೋಡ್ರಿ ಅದು ಏನಾಗಿದೆ ಸರ್ ನೀವು ಅದು ತಿಂತೀರಿ ಮಕ್ಕಳು ಅದು ತಿಂತಾರೆ ಸರಿ ಆಗುದಿಲ್ಲ ಮತ್ತು ಇಡ್ಲಿ ಸರ್ ಇದು ಸುಮಾರು 10-12 ಸಲ ಹೇಳ್ತಾರೆ ನಾನು ಸ್ವಲ್ಪ ಕಡಿಮೆ ಆದರೂ ಅವ್ರನ್ನ ತಿರುಗಾಡ್ತಾರೆ। ಅವರು ಇಡ್ಲಿ ಏನಕ್ಕೆ ಮಾಡಿದ್ರೆ ಅವ್ರಿಗೆ ಏನು ಹೇಳಿದ್ರು ನಿಮ್ಗಿಂತ ಮೊದಲು ನಾನು सामान दिता तुमका व्यवस्थित नाही तुम्हाला त्यांनी देतात तेवढं घालता तुम्ही जेवढं दिल तेवढं ते घालता कारण तेवढं पुरेपूर देतात का तुम्हाला पुरत नाही तेच म्हणजे पुरत नाही सामान तुम्हाला कट्टाकट्टी देतात तेवढं घालून पोरांना पुरत नाही।
पहिला कसे देत होते? पहिला तुम्हाला किती पाहिजे तेवढं घ्या. पहिला देत होते, आता कट्ट्याकट्टी द्यायला. त्यांनी केवढं पाहिजे तेवढं नाही, तुमची चूक नाही, तुम्हाला केवढं देणार तेवढं. नरसिंह मार्केट कारवारात आशिल्ले आध्यात्मिक धार्मिक पूजा सामग्रीचे आणि सांप्रदायिक शैलीत घरात तयार केलेले शुद्ध आणि रुचिकर खाण्याचे दुकान. आमचे कडेन सगळे नमुन्याचे पूजा होम हवन लग्न मुंज गृहप्रवेश असे सगळे शुभ कार्याक जाय आशिल्ले सामग्री मेळटात. 87 वर्सांच्यान ग्राहकालो विश्वास आशिल्ले तुमगेले नरसिंह मार्केट. भारत देशात तुमकां खंय जाय आशिल्ले कडेन वस्तू घराघराक पावयता. तुमगेले गरजेचे वस्तू खातीर एक पटी भेट दिया नरसिंह मार्केट, कॅनरा बँका सकल, रायकर मॅनर, कैकिणी रोड, कारवार. खूप जास्त शुगर लेवल अशा लोकां खातीर चंद्रगिरी नेचरक्यूर कंपनीच्या शुगर कंट्रोल ज्युसाबरोबर चंद्रगिरी नेचरक्यूर कंपनीचे शुगर नील कॅप्सूल कोणाचे पेशंट खूप वाढू लागलात. त्यांच्यासाठी चंद्रगिरी नेचरक्यूर घेऊन येते असा जॉईंट केअर ज्यूस आणि जॉईंट केअर कॅप्सूल. अधिक माहितीसाठी 8888-0298880 या नंबराचेर व्हॉट्सअप करा किंवा कॉल करा. अधिकृत विक्रेते गोविंद आयुर्वेदिक शॉप, मेन रोड, सदाशिवगड, कारवार. होन्नावर तालुक्याच्या हळदीपूर लागीच्या अग्रहार हांगा मंगळवार रात्री 10 वाजता सुमार 2 बायकांमध्ये अपघात घडून बायक सवार गंभीर जखमी झाले आणि एक बायकाक उजू लागलो. एक विदेशी पर्यटक अतिवेगान आणि बेजबाबदारीन आडीतुडी बाईक चलोवन येवन स्थानिक नागरिक संचारकरच्या बायकाक आपटलो. बाईक सवार स्थानिक दोग लोक गंभीर जखमी झाले. तेमकां ताबडतोब दवाखान्यात दाखल केले. विदेशी पर्यटक संचारकरची बायकाक अपघात घडील तेन्ना उजू लागलो आणि बाईक राष्ट्रीय महामार्गामदी जळली. अपघात केल्ल्या विदेशी पर्यटकाचेर स्थानिक लोकांनी हल्लो केलो. जाग्यार पोलीस येवन सार्वजनिकाक समाधान सांगले आणि प्रकरण दाखल करून गेले. ब्राह्मण समाजाबद्दल माजी मुख्यमंत्री कुमारस्वामीन उलयिल्ले संबंध स्पष्टीकरण दिवंक जाय म्हूण गोकर्णात एक ब्राह्मणान कुमारस्वामीक आग्रह केले. ब्राह्मण समाजाविरुद्ध माजी मुख्यमंत्री HD कुमारस्वामी हेमी उलयले. बुधवार तेमी यात्रा करूंक गोकर्ण येईल तेन्ना गोकर्ण ब्राह्मणान हेजे संबंध स्पष्ट उत्तर दिया म्हूण तेमकां विचारले. आपूण केन्ना बी ब्राह्मण विरोधी स्टेटमेंट दिले ना. हिंदू धर्माचे रक्षण आपूण बी करता. हिंदू धर्माच्या नांवान अधिकाराक येयल्यान कितें केलां म्हणून कळून येयला. आपूण CM जाले तेन्ना ब्राह्मण समाजाक बेंगळुरात समुदाय भवन करूंक जागो दिलो. ब्राह्मण प्राधिकार केलो जाल्यार BJPन कितें केलां. आमकां सावरकर संस्कृती नाका. सर्व जना सुखिनो भवंतु म्हणचे ब्राह्मण आमकां जाय. आमी ब्राह्मण विरोधी न्ही. रामकृष्ण हेगडे आमकां CM केल्ले HD देवेगौडा हेमी अशें तेमी स्पश्टीकरण दिले. BJPचे नळीन कुमार कटिलाक राजकारण कितें खबर आसा. उत्तर कन्नड जिल्ह्यात 3 स्थान JDS जिखतले. इलेक्शना वेळाचेर पक्ष सोडचे, पक्षात जॉईन जावचे सहज रावता म्हण तेमी सांगले. ಬಹಳ ಬೇಜಾರಾಗಿದೆ. ಬ್ರಾಹ್ಮಣ ವಿರೋಧಿ ಬಹಳ ಬೇಜಾರಾಗಿದೆ. ಮತ್ ನಾವು ಹಿಂಗೆ ಹೇಳ್ತೇವೆ ಅಂತ ಬೇಜಾರಾಗಬೇಡ್ರಿ. ನಿಮ್ಮ ಕುಟುಂಬದ ಮೇಲೆ ಒಳ್ಳೆ ಇದೆ ಉಂಟು. ಮೊಬೈಲ್ ತೆಗೀರಿ. ನಾವು ಈಗ ನಿಮ್ಮ ಬೆಳೆದಿರೋದೇ ನಾವು ಬ್ರಾಹ್ಮಣ ಸಮಾಜದ ಜೊತೆಯಲ್ಲೇ ಬೆಳೆದಿರೋದು. ಅದರಿಂದ ನಮ್ಮ ಸಂಸ್ಕೃತಿ, ನಮ್ಮ ತಾಯಿ ಸಂಸ್ಕೃತಿ
ನಾವು ಜನತಾ ಪರಿವಾರದವರಾಗೋದ್ರಿಂದ ನಿಮ್ಗೆ ಇದಕ್ಕೆ ನಮ್ಮ ಚಿಕ್ಕ ಕಾಣಿಕೆ ಬೇಜಾರಾಗಬೇಡಿ. ನಾವೇನ್ ಮಾತಾಡಿದ್ದು ಎದುರಾಗಿ ಮಾತಾಡ್ತೇವೆ. ಹಿಂದೂ ದೇವೇಗೌಡರ ಎದುರಿಗೆ ಮಾತಾಡ್ತೇವೆ. ಇಲ್ಲೇ ಸುಭಾಷ್ ಚೌಕದಲ್ಲಿ ಇದ್ದಾಗ ನಾವು ಶಾಲ್ ಒದಗಿಸಿ ಸನ್ಮಾನ ಮಾಡಿದಾಗ ನೀವು ನಿಮ್ಮ ತಂದೆಯವರು ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಆದ್ರು, ಆಮೇಲೆ ಪ್ರೈಮ್ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಆದ್ರು, ನೀವು ಚೀಫ್ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಆದ್ರೆ ನಮ್ಗೆ ಅಗ್ರಿ ಖುಷಿ, ನಿಮ್ಮ ಆಡಳಿತ ಖುಷಿ ತಂದಿದೆ. ಆದ್ರೆ ನಿನ್ಯಾಣ ಮೊನ್ನೆ ಮಾತು ನಮ್ಗೆ ಬೇಜಾರಾಗಿದೆ. ಅದ್ರ ಬಗ್ಗೆ ನೀವು ಸ್ಪಷ್ಟೀಕರಣ ನಮಗೆ ಈ ಊರಲ್ಲೇ ಕೊಟ್ಟು ಹೋಗ್ಬೇಕು ಅಂತ ನಾನು ಕೇಳ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ನಾನು ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೀನಿ, ಸರ್ವೇ ಜನ ಸುಖಿನೋ ಭವಂತು ಅಂತಕ್ಕಂಥ ಸಂಸ್ಕೃತಿ ಇರ್ತಕ್ಕಂಥ ಗೌರವ ಕೊಡೋದು ನಾನು ಹೇಳ್ತಕ್ಕ ನಾನು ಗಂಡ ಶೃಂಗೇರಿ ಮಠಕ್ಕೆ ಶೃಂಗೇರಿ ನಮ್ಮ ಚಂದ್ರಮೌಳೇಶ್ವರ ಟೆಂಪಲ್ ದಾಳಿ ಮಾಡೋದಲ್ಲ, ಆ ಸಂಸ್ಕೃತಿಯವರು ಬೇಡ ನಮಗೆ. ಅಲ್ಲ, ನೀವು ಅದನ್ನ ಹೇಳಿದ್ದೀರಿ, ದಕ್ಷಿಣ ಕರ್ನಾಟಕದವರು ಅಂತ ಹೇಳಿದ್ದೀರಿ, ಅದು ನಮಗೆ ಖುಷಿಯಾಗಿದೆ. ಆದ್ರೆ ಆಯ್ತಾಯ್ತು, ಅವ್ರಿಗೆ ಒಳ್ಳೆ ಬಯಸುದೇ ನಮ್ದು. ಬೇಜಾರಾಗಬೇಡಿ. ಹೌದು, भारतीय जनता पक्षाचे विजय संकल्प अभियान आणि बूथ पेज प्रमुखालो समारंभ कारवार शहराच्या मालादेवी मैदानाचेर मंगळवाराक जालो. या समावेशाक भारतीय जनता पक्षाचे राज्याध्यक्ष नळीन कुमार कटील हेमी दीप प्रज्वलन करून कार्यक्रम उद्घाटन केले. ह्या वेळाचेर खूब लोकांक बीजेपीत जॉईन करून घेयले. ह्या संदर्भात उलयले नळीन कुमार कटील, राज्यात सगळ्यात जास्त म्हणल्यार 1200 करोड रुपये अनुदान हाणून कारवारात विकास केल्ले MLA रुपाली नाईक कर्नाटक राज्याचे कित्तूर आनी चेन्नम्मा सारखे आसात. समुद्र किनारपट्टीचे कितलेशे जिल्हे पळयलात, राज्यात प्रवास केला, कल्याण कर्नाटक समजला, तेजेन कळ्ळें येता राज्यात 150 स्थान बीजेपी जिखतले, कारवारात विजय पताके लागतले म्हण तेमी विश्वास व्यक्त केलो. आणि काँग्रेस पक्षाचे प्रजाध्वनी यात्रा पंचर जायत आसा म्हण तेमी काँग्रेसा विरुद्ध टीका प्रहार केले. ಕೇವಲ ಇವತ್ತು ಕಾರವಾರದಲ್ಲಿ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಅವರು ಬಂದಿಲ್ಲ, JDS ಅವರು ಬಂದರು, ಇಂಡಿಪೆಂಡೆಂಟ್ ಬಂದರು, ಎಲ್ಲರೂ ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಾರ್ಟಿಯ ಮನೆಗೆ ಪ್ರವೇಶ ಆಗಿದ್ದಾರೆ. ಮುಂದಿನ ದಿನಗಳಲ್ಲಿ ಕಾರ್ಯಕರ್ತರು ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಇಲ್ಲ, ಇಡೀ ಮತಗಟ್ಟೆಯಲ್ಲಿ ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಾರ್ಟಿ ಕಮಲ ಅರಳುತ್ತೆ. ಬಹಳ ಶ್ರೇಷ್ಠವಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಜಿಲ್ಲೆ ಉತ್ತರ ಕರ್ನಾಟಕ ಕಾರವಾರ ಜಿಲ್ಲಾ ಕೇಂದ್ರ. ನಾನು ಇವತ್ತು ಬಹಳ ವರ್ಷಗಳ ನಂತರ ಅಂಕೋಲ ನಗರವನ್ನು ಕಂಡೆ. ಅಂಕೋಲ ನಗರದ ಒಳಗೆ ಹೋಗಿ ದರ್ಶನವನ್ನ ಮಾಡಿ ಬಂದೆ. ಕಾರವಾರದ ನಗರಗಳಲ್ಲಿ ನೋಡ್ತಾ ಬಂದೆ. ಕೇವಲ 5 ವರ್ಷದಲ್ಲಿ ಅಂಕೋಲ ನಗರವೇ ಪರಿವರ್ತನೆ ಆಗಿದೆ. ಚತುಷ್ಪಥ ರಸ್ತೆಗಳ ಕಾಮಗಾರಿಗಳಾಗ್ತಾ ಇದ್ದಾವೆ. ಬೆಂಗಳೂರನ್ನು ನೋಡಿದ ಹಾಗೆ ಅಂಕೋಲ ಆಗಿದೆ. ಸಿಂಗಾಪುರದ ಹತ್ತಿರ ಕಾರವಾರ ಹೋಗಿದೆ. ರೂಪಾಲಿ ನಿಮಗೆ ಅಭಿನಂದನೆ ಸಲ್ಲಿಸ್ತೇನೆ. ಅದ್ಭುತವಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಕಾರ್ಯವನ್ನು ಮಾಡಿದ್ದೀರಿ, ಅದ್ಭುತವಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಕಾರ್ಯವನ್ನು. ಮೆಡಿಕಲ್ ಕಾಲೇಜಿಗೆ 450 ಕೋಣೆಗಳು, ಕೊಠಡಿಗಳು ಬಂದಿದ್ದಾವೆ. ಹಳ್ಳಿಯ ದೇವಸ್ಥಾನಗಳು ನಿರ್ಮಾಣ ಆಗಿದೆ. ಈ ಕ್ರೀಡಾಂಗಣ ತಾಯಿ ಮಾಲಾದೇವಿಯ ಹೆಸರಿಗೆ ಅರ್ಪಿತ ಆಗಿದೆ, ಅಭಿವೃದ್ಧಿ ಕಡೆಗೆ ಹೋಗ್ತಾ ಇದೆ. MLA रुपाली नाईक हेमी उलोवन काँग्रेसाल हातीत आशिल्ले कितलेशे ग्रामपंचायत आता बीजेपीक मेळ्ळात. बीजेपी तत्व सिद्धांताक मान्य करून काम करूंक जाय. कार्यकर्ता आमकां देवा सारखे आसात. एक फावटी तुमी आमकां MLA केले, पुढच्या दिसाक बी तुमी बीजेपीक मत दितले असो विश्वास आसा म्हण तेमी सांगले. ಕಾರ್ಯದರ್ಶಿಯಾದಂಥ ನಮ್ಮ ರಾಜ್ಯದ ಶ್ರೀ ಮಹೇಶ್ ತೆಂಗಿನಕಾಯಿ ಸರ್ ಅವರೇ, ನಮ್ಮ ಜಿಲ್ಲೆಯ ನೆಚ್ಚಿನ ಜಿಲ್ಲಾಧ್ಯಕ್ಷರಾದಂಥ ವೆಂಕಟೇಶ್ ನಾಯ್ಕ್ ಸರ್ ಅವರೇ, ಹಾಗೂ ನಮ್ಮ ಈ ಒಂದು ವಿಧಾನ ಪರಿಷತ್ತಿನ ಸದಸ್ಯರಾದಂಥ आयज इतलोच न्यूज. मुखाल न्यूजा खातीर पळयते रावा कारवार न्यूज कोंकणी.
देव बरें करूं. कारवार न्यूजा खातीर सबस्क्राईब करा आणि डेली न्यूजा खातीर बेल आयकॉन प्रेस करा.